कौन करूଛୁ कोली माछ भाजी कोबी पकई टे तरकारी कर दे जाले मोर मीठा मीठा निया से हाँ रूपा नुहे सुना से टिके आन मना से लागे गला जनमरु जेमिति मो चिन्हा से फूलता परी बासे टिके टिके फूलता परी बासे टिके टिके हेले फूल परी सीए तो नुहे फूल ठू अधिक सीए फूल ठू अधिक सीए।